अब देखा आज लेके एलियो है सातवां सवाल। सातवां कह रहे है कि कोई वस्तु है जकरा पर 20% के छूट दे देबहु ना, ओकर बाद भी 60% के लाभ हो जा है। तो कहा है कि 25% के छूट देबहु तो के परसेंट के लाभ होते। तो देखू एकरा आसानी से हम लोग बना दहिए। मान लेहु ना कि वो वस्तु हले के रुपया के, 100 रुपया के हले। कितना के हले? 100 रुपया के हले। तो छूट के मतलब है माइनस। देखू पहला 100 माइनस 100 का के परसेंट के छूट दिल के है, 20% के छूट दिल के है, 20%। तो 100 माइनस 100 का 20% निकालबा हो, ये काट गए, यानी कि 100 माइनस 20, यानी कि 100 के वस्तु हलै, 100 के वस्तु हलै आ छूट देला के बाद ओकर 80 रुपया दाम हलै। छूट देला के बाद 80 रुपया। अब कह रहे है कि छूट देला के बाद भी 60% के लाभ होवा है। के परसेंट? 60%। एकर मतलब है, समझू कि लाभ है ना, तो 100 प्लस, देखो छूट कहते तो माइनस दिया हो आ लाभ कहते तो प्लस दिया हो, तो 100 प्लस 100 का 60% एकरे पर दे रहे है लाभ। जे शुरू में दामा हले ओकरे पर लाभ भी दे रहे, ओकरे पर छूट भी दे रहे। तो ये हो गई 100 प्लस 60, यानी कितना हो गई जी? काहे के मतलब होले ना कि 80 के वस्तु दे रहे है वो 160 में। 80 के वस्तु कितना में दे रहे है? 160 में दे रहे है। 80 के वस्तु दे रहे है। एजा देखू ना, जैसे कहल के कि 20% छूट, तो तुरंत समझ जाहू कि 80, आ 60% लाभ माने 160 समझ जाहू, 160। 20% छूट माने 80 आ 60% लाभ माने 160। आ फिर कहलकै कि ठीक है तो हमेरा ऐसे निकाल दे। देखू 80 के वस्तु मिला है 160 में, तो एक के वस्तु कितना में मिलती है? 160/80 में। अब कह रहे कि 25% छूट दिलिए है ना, तो छूट माने माइनस, तो 100 25% छूट कहलकै, तो 100 में से 25 गेली तो 75। तो देखू 160/80 गुने 75, 80 दूने 160 आ 75 दूनी, 75 दूनी 150 अली। तो सोचू पहले हली तोर वस्तु हली 100 के, अब है कितना? 150 के। तो अंतर कितना के होले? यानी कि 50% के लाभ देता है। कितना होता है? 50% के लाभ देते। फिर से सीखा, कह रहे है कि 80 के वस्तु दे है 160 में, तो एक के कितना देते? तो 160/80। आ 25% फिर छूटे कह रहे, तो 100 में से 25 जीते कितना? 75। तो 75 के वस्तु कितना में? तो 160/80 है हलाए, आ गुना 75 काट दिलू तो 150। तो हमानी सबके शुरू में कितना हली जी? 100 हले, तो 100 से हो गई कितना? 150। तो के परसेंट बढ़ली जी? 50% होले। तो के परसेंट के लाभ होले? 50% के। चला ठीक हो, सातवां हलो। ऐसी लगातार आते रहतो, पूरा जो चैप्टर है ख़त्म होते, ओकर बाद अगला चैप्टर चलते। अच्छा से देखिहा और रिजल्ट लेवे के हो तो बढ़िया से देखा, एकदम कन्फर्म समझ में जब आवे लगतो तो रिजल्ट बढ़िया से हो जतो। चलो ठीक है, धन्यवाद।